तो तीसरे दिन थोड़ी ना झोला ठाया करे बेटी। मैं जाऊंगी माँ, मैं कोनी रहूं। क्यां तै ना रहवै? हाथ छोड़ दे मेरा, कोनी रहूं। थम तो नू चाहो मैं आदर्श बहू बनकर रहूं, मेरे पे कोनी उठा जा सवेरे 4 बजे थारे पैर दाबूं, आरती पूजा करूं। बेबे। तो के हो गया, ना उठा कर फिर। जावे क्यां तै? तो माँ तो नुए चाहवे है, मेरे पे यो काम कोनी हो, मैं जाऊंगी। मैं तो तेरी भलाई चाहूँ हूँ, हैं? अच्छा, बहू बेटी ने टेम तै उठना चाहिए। आज फिर बैग ठा लिया के? हाँ, ठा लिया। मैं तो जाऊंगी। इसने इसा घालूंगा किसे दिन, या उल्टी आण का नाम को लेगी। अरे तो मन्ने आणा भी कोनी, मैं तो जाऊं हूँ, मन्ने ना आणा इस घर में उल्टा। क्यां तै ना? मेरी बात सुन, तन्ने 4 बजे की दिक्कत है, तू 5 बजे उठ लिया करे। मन्ने कोनी उठना माँ, मैं चाहे कितने बजे उठूं, मेरे ऊपर कोई रोक टोक ना होनी चाहिए। मानसी, मैं भी तो तेरे गेल्या उठूं ना रोज। दीदी, आपकी बात कुछ और है। काम है, काम का के करना? ना। अपना काम ना दाब के फिर सो जा। अरे भाभी के लोह की बन रही है कि तेरे न्यारी खाल हड्डी लाग रही सै? भाभी उठ रही, इनकी तो कोई और बात है, तेरी न्यारी बात होगी। भाई धणी बीर की बात सै, तो भीतर जाके सॉर्ट आउट कर लियो अपने, क्यों बाहर कळ्या करण? भाई, सारे कुणबे गेल्या सै इसकी बात तो। थम सारे मिलकर मन्ने फद्दू बनाण लाग रहे हो के? मन्ने कोनी रहना। क्यों थम मेरे गेल पड़ रहे हो? तो बेबे, ब्याह हो गया तो काम तो करना पड़ेगा। फिर ब्याह हो गया तो बंध जाऊं थारे? ना, ना, एक बात बता, ब्याह था पाछे बेटी का पीर में के रह जा है, हैं? मेरा तो सब कुछ है, मेरे माँ बाप रहे उड़े, मेरी बेबे रही। बस गलती तो या है ना, तेरी बेबे और तेरी माँ, तेरा बाप कोनी। तेरा बाप हो तो तन्ने ये काम करने ना पड़े। मेरा बाप तो मन्ने दाऊं ले जा आड़े इस तरह देख के मन्ने। अरे बेटी, किसने के कह दी यार, क्यों रूस के जाण लाग रही है स्याणी? किसने किमे कोनी कही। काम बस की कोनी, सारा रोला यो कहण लाग रही, अक मेरे तै ना उठ्या जा 4 बजे, मेरे पर ना हो थारी आरती पूजा। ए बेटी, बढ़िया ब्रह्म मुहूर्त में उठे और सारा दिन बढ़िया जा, भगवान का नाम भी लिया तो जा। इतनी बखत तो उठ के के करे? सारा काम तो बाद में होवे है, कर दे काम, फेर उन्हें छड़ दो हो। ए बेटी, घर में घणे काम हो सै, कितना काम कर ले। देख, मेरी बात सुन। माणस माड़ा कोनी होया करे है। या होगी रे माड़ी, जी लिकड़न ना हो रहा, दिखे इसका तो मरेगी आज। तो बेबे, बहू तो काम खातर ल्याई जा है, बिठा के खुआण ने, उढ़ाण पहराण ने कोई ना ल्याता। तो मैं तो कहती भी कोनी थम मन्ने बिठा के खुआओ, अपना खाण जोगा तो करण लाग रही हूँ। अपना खाण का के मतलब, अपना पेट तो सूरी भी भरे है। ए माँ, बता। एक काम कर लो भाई, इस पर काम नहीं होंदा हो तो न्यारे कर दे दोनों ने, न्यारे पो के खा लेंगे। न्यारे करण की जरूरत ए कोनी, मैं म्हारे घर ने जाण लाग रही। अरे तू मन्ने कोनी रहना आज तक परसों तक, माँ मैं जाऊं हूँ। सुन भाई, या ना मानै, जा इसने छोड़ आ। ठीक, इसका तो तीसरे दिन का काम हो गया। आड़े तड़के पहले राणी गहन भी क्यूकर रह्या करो, पड़ोसी देखेंगे हमने, के मैं के तैयार बैठा सूं राणी गहन खातर माँ? भाई, इसने तै गई थी मुंह न ठा के। अरे ठीक है, इसका दिमाग हो रहा खराब, और 5-7 दिन जाया होगी ना, ये बेरा इसका दिमाग ठीक हो जा। अरे उड़े समझा देंगे कि मैं, तू समझाइए इसने। इसकी माँ समझा देगी। समझा रखे, के और सारी बात बताएगी। चल। मौसी ने समझा दी थोड़ी है। आराम से ले जाइए। ठीक सै माँ, चली गई, कोई बात नहीं। अरे, ना आज गई है भाई, लुगाई देखी, इस तो तड़ा तड़ा है। अरे सासू ननद काम बता भी दिया करें, इसी कोई फांसी ना आंती। अर के काम हो, हर के काम का करना हो है। अरे माँ, उस टाइम तो मौसी नू कहती थी, बड़ी बड़ी हाकण ला रही थी, मेरी छोरी सारा काम कर ले सै, नू कर ले सै, वो कर ले सै, पर किम्मे कोनी होंदा इस पर तो। कोई बात कोनी माँ, चल बेटा। ए बेबे, बात तो बड़ी ये है। बेटी, बात क्यों कोनी? हाँ। तै भी तो इस घर की बहू सै। तू ना कहती कदे भी। तै सारा काम कर ला रही है, तीसरे दिन जा या तो भुंडी बाण सै। ओढ़ डासर, हैं? अरे, कह उतना काम छेड़ दे। ओ नू कह्या करे है, हाथ में पांच आंगली, पांचों अलग अलग, वो बन रही सै। तेरे दो बहू है, दोनों अलग अलग आ रही। तो के करूं मैं? अरे ब्याह दी थी, उन्हें खुद सोचना चाहिए। अगर आप ही घर का काम करा, ब्याह पाछे तो सासरा होया करे सै छोरी का। मौसी तै बात करूंगी एक बार, कहंदे हो तो। अरे के बात करनी है, छोटी छोटी बात फिर नू हो जाएगी। अगर हमारी छोरी उसने अच्छी कोन लागे, देखांगे, डट जाए एक बार। ठीक सै, संदीप समझाएगा। हाँ, किमे वो कह देगा, किमे उसकी माँ समझाओगी। ये ना के आग लग, पानी कोन ठंडा ने हाथ और लागे दुखन में। और ना हो ले, छोड़ दो, दौल मैं छोड़ दूंगा, कई दिन समझ में ना होगी। माँ। राम राम। राम राम। राम राम। तो किन्नी कुकर जिद्दे आओ सो? जिद्दे? यो बैग देख लो, के चाहो यो बैग? यो नाश करवाओगा, ले जिब इन्हें ठा ले है। मैं मेरे गाम जाऊंगी, मेरे काम बस की कोनी। मन्ने तो मेरे गाम जाना है, मेरे गाम छोड़ दे। कोनी, मेरे काम बस की कोनी, मन्ने नू कही थी थारी आदर्श बहू कोनी बण्या जा। अरे बेटी, तीसरे दिन झोला ठावे, आड़े के टिकड़ा गाड़ के जा रही है, अक वो जल जाएगा। सासरे रे कमा खामा ब्याह दी, ब्याह दी। माँ, तू यो के बोलण लाग रही है? मन्ने उरे रहना है, मन्ने उस घर में कोनी जाना, जब कह दी। बस। उरे तो रहवै ना, तो तन्ने कुंवारी रखूं। अरे इस बटेऊ का इतना खोट कोनी जितना तेरा है। तू माँ, इब तन्ने भी मेरा ही दिखा के खोट, इनका भी देख लिया कर। बेटी, मन्ने बेरा तेरे पे काम तो बने कोनी। अर चौधर तू करे देश ते घणी जबान चल। ब्याह में इतनी बड़ी बड़ी बड़ाई मारनी जरूरी थी कि मेरी बेटी नू कर देगी, नू कर देगी? पहले सच्चाई बता दे। अरे। बस। अच्छा, मतलब मेरा ही कसूर सै? कसूर? हैं? कसूर तो म्हारा है, मन्ने हाँ भर ली। अर जो इब रोज की रोज घमासान युद्ध माचा है ना घर में, कसूर मेरा है। सिर फोड़ दिए थारे तो। बेटी, मेरी बात सुन, पाछे नै पैर हटाए काम ना चले। इब तो यो कदम आगे नै धरना पड़ेगा। अपना घर बसा। ना जाऊं मैं माँ, आड़े रहूंगी। इब तू किम्मे कर ले, मैं तो उरे रहूंगी। आड़े मैं ना रखूं। छोड़ दे माँ। ए, तू सुन तो। सुन राखी थारी बात। ए, मेरी बात सुन। कित जागी भीतरे? माँ बात करण लाग रही, माँ तै बात कर। कर ली मन्ने माँ तै बात। तो के बात होगी? उरे बैठ। के मन्ने कोनी बैठना माँ, इस तरह बोल रहा तू मेरे तै। बैठ उरे। तेरे तो माँ के घरां भी ना बैठदी, तू किसके घरां जागी, कड़े जागी? मैं भीतर जाऊंगी। भीतर जागी, भीतर भी तेरी माँ का घर सै। तो बात के होगी, बात बताओगी? इसका समझ में कोनी आया, इसका पातळा किमे आ रहा है, और इसका जान गेड़ा आ गया, वा कर है। हाँ, मेरा जान गेड़ा आ रहा है। अरे बेबे, नू लड़ाई कोना करके आया करते घर तै। अरे इब्बे तो इतनी बोलण लाग रही, तो उड़ै कितनी बोलती होगी। बेबे, तू तो चुप ही रह, म्हारा मामला न तो हमें बोलांगे, तू अपना काम कर ले। इसने बोल लेने दे। जुबान ना रुकती तेरी तो। कोनी रुके मेरी, तेरी रुके है। तू छोटी है ना, अद मेरे माँ। चुप्पे कोनी होवे। एक मिनट भी ना रखूं इस बटेऊ के। कित जागी? भीतर जाऊं मैं, मेरे बाप का घर है। तेरा बाप का घर था, कुंवारी थी इतने। इस बटेऊ के लिए उल्टी चली जा। बेटा, हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, या लड़ के आई है ना, मैं थमने चाह पानी भी ना प्याऊं। बेटी, जा भीतर तै पीसे ल्या, इनकी करके मान। और उल्टे रहण दे ना तू, राजी खुशी आओ ना जब। और ये मन्ने तो चाहिए भी कोनी माँ थारे रपिए इब। मेरी बात सुन बेटा, या रूस के आवे ना, मेरे घर के दरवाजे बंद सै। जाए घर तै रूस के चाल पड़े ना, बेस तै मार के घेर दिए। मैं इसकी मातन कोनी, और काम करना पड़ेगा। कदे न्यू सोचे, ठावे मुंह और उरा आ जाएगी। कोनी करूं, कत्ती भी कोनी करूं इब तो। तो और कितनी जबरदस्ती करवा लोगे? हाँ, मेरी पूजा करेंगे, तू चुप रह, तेरे तै कितनी बार कहूं। तो मेरे घरां भी ना आइए, काम ना करे ना, तो या माँ मरगी और मेरे नाम की तू। मेरा बाप का घर है, मैं तो आऊंगी। चलो अगन, चल बेटा, इसका बाप का घर सै। करामाती करवा के धर राखी, नो कोनी चुप। चल, चल अगन। तू तो रहने दे माँ, कित जागी, चली जागी अपना। मैं ना जिसे पैर आई, उसे पैर ही चली। छोड़ के आऊंगी। इतना लगा है, क्या बोली है? चली जा, चली जा। ए माँ, कित जागी, वा गई, छाड़ दिया आपां ने। छोड़ के आऊंगी उसने। आपे चली जागी। तन्ने ना बेरा, वा इसी जिद्दी सै, मोटरसाइकिल पर बैठे भी कोनी गई। अरे एक बात बता, इतना बोलना जरूरी था के? अपना घर की छोरी है वा, बस माना कि वो उसका गुस्सा हो रहा है तो आराम तै बिठा लेती। उसका गुस्सा हो रहा था, मैं उसकी भी माँ लागू सूं। मन्ने भी बेरा घर बसाना, आंधी में दीवा लाना है। Our new आज जे आगी रूस के अर मन्ने छाती कै ला ली, इसका रोज का काम हो जाएगा, काम काज ना लाओगी। तो तन्ने के लगा? बालक स्कूल में जाओ ना और उसका मास्टर मार दे और उसका माँ बाप छाती कै ला ले, तो वो बालक पढ़े कोनी, आई साल फेल लिकड़ेगा। तो तेरे या छोरी इब भी कोन सुधरे तो कदे बहम हो तू। तो ना सुधरो तो मेरे नाम की वा मरगी। इब्बे इतनी बोलण लाग रही थी, नू ही ना देख तेरी गलती है के। जीजा तो बोल्या भी कोनी एक बार भी बेचारा। मेरी बात सुन, या बात तेरे पे भी लागू है। आगी होगी समझ में? मैं के कर सकूं? तू बार बार में ना मन्ने उस तै कंपेयर मत करया कर, मैं उस जिसी कोना। ठीक है, अर वा चप्पर चप्पर बोला है ना, मन्ने कोनी बोलना आता। वा भी घणी सूधी थी, ब्याह तै पहला वा भी ना बोल्या करदी। हाँ, तो ये जुबान लाग रही ना उसका। इब तो इतनी लंबी जुबान लाग रही उसका। नू कोनी बेरा कितना बढ़िया परिवार मिल रहा, रहना कोनी आता ढंग आ जा गई। देख लिया, बड्डे छोटे की कोई ना माने ना, न्यू हो है। नाटे हजार बार, मखा ना जा बेटी, ना जा। हैं? इब देही में तकलीफ होई, छोरा है, छोरे का चोट लागी, के मिल लिया? मिल गया गई तो डाक मार के तने मोटरसाइकिल पर का डाक मारी है। इसकी माँ ने या बेइज्जत करके घर तै तारी। बेइज्जत करके तारी थी ना, कोई बड़ी बात ना थी, तेरी अपनी माँ थी, अर यो भी तेरा घर था। कुद्दन की के मन में आई, इब जिंदगी भर खातर होगी ना अपाहिज, इब तू जिंदगी भर खातर दूसरा का अधीन रहगी। जो हालत तेरी हो रही है ना, इसमें ना इंसान मर सकता और ना जी सकता। माँ, मैं के जानबूझ के कूदी थी? ना, मैं कूद्या था जानबूझ के। ना बेबे। म्हारे कर्म कूदे थे। मैं के नू चाहूँ थी अपने दोनों का लग जावे। तो तू कूदी है क्यों पागल? न्यू तो बता, इसा के दुख था तन्ने आड़े, हैं? ए बरण इसा तो हम खींच का काम भी कोनी लेते, को कहणिया ना, को सुणनिया ना, सब अपनी मर्जी के मालिक सैं। हम तो इसी बहू आली दाब कोनी देते थारे ऊपर। माँ, मैं कुछ दिन म्हारे गांव में रहना चाहूँ थी। फिर राजी माँ ने भी ना राखी। राजी बाजी राजी बाजी जाया करे गाम में, न्यू ना जाया करे तेरी की तरियां, ठा जेली करपट मेली। बैग ठाण का तीसरे दिन का काम हो रहा था तेरा। इब न्यू देख ना, काम तो तेरा के बध्या, काम तो म्हारा बध गया। और हम घर तै कोई आदमी जाओ ना, उसने टोक्या ना करें कदे भी। और तू तो कलेश करके गई थी, सवेरे सवेरे दांदा बरसा के गई थी काम के ऊपर। इब तू देख, इब तेरा काम सब करेंगे, तू किसे का कुछ करण जोगी ना रही बेबे। दुख सै हमने बहुत तेरा लागी, पर हम मजबूर हाँ, हम कुछ कर भी ना सकते। माँ, मन्ने माफ कर दो, मैं ना थारे बेटे को कोई भी दुख कोनी देणा चाहूँ थी। मैं तो न्यू चाहूँ थी कि मैं खुद ही मर जाऊँ, अर मैं थारे ऊपर बोझ बन गई। माँ, तम मेरे जहर का सुआ लगवा दो कि मैं मर जाऊँ। किसी बात करे है, क्यों लुवा दूँ जहर का सुआ? हमने कोई बोझ थोड़ी ना है तू, बेटी है मेरी। जब मेरी बेटी में या बात बन जाए तो मैं उसका जहर का सुआ लवा दूँ? ठीक, सारी बीमारी हो जाया करे, हम बैठे हैं ना। हम तो सिर्फ न्यू नाराज थे, अक तू ऊपर का होकर गई। जब भी घर तै बाहर जावा ना आदमी, तो प्यार प्रेम तै जाया करे। हम तड़के क्यों हंस बोल के खंदावां हां बालकां ने बाहर, अक वे सुथरी तरियां हंसते बोलते घर ने आवे। तेरे गेल्या यो हो रहा है, हमने के दुख कोनी इस बात का, पर के करां? माँ, माँ, मन्ने बेरा मेरी गलती, आगे तो मैं ऐसा कुछ कोनी करूँ। ठीक बस सै माँ। कर ले आराम। और क्यां की जरूरत हो ना, तो बता दिए, खाणा पीणा, और कर ले आराम। अच्छा। भाई, तू भी लोट जा, कर ले आराम तू भी। के बेरा कड़ै चोट लग गई है। वो कहा करे, रोड़ की चोट तो बेटा जले होड़ तै भी भूंडी हो है। के साथ जैसी ठीक हो जाएगा, हो जाएगा ठीक। बेटा दीपक है। हाँ बाबू। इन्ने के देखे सै? के करूँ? ये तो मुश्किल हो गया काम भाई। देखना रह गया, संदीप को चोट लाग रही सै। हाँ, बहू की टांगें टूट गई दोनों। अरे उसकी तो दोनों की दोनों टूट गई, एक आधी तो किमी हांड फिर तो ले यार, वा तो कति न्यू ला ले खाट में घल गई। बाबू, टांग कोनी टूटी उसकी, उसकी किस्मत टूटी है, और किमे कोन्या। अक किमे उसकी किस्मत भी माड़ी सै, शुरू तै रोला करदी आवै है, कदे क्यां ए बात है, कदे क्यां ए बात पे रोला करके चाली, जिद यो कांड होया। किस्मत तो बेटा उसकी क्यों माड़ी सै, किस्मत तो अपनी माड़ी सै। देख, उसका तो लागी, टांग टूट गई, छोरे का सेती लागी, बता दुखी तो आप ही ने होना पड़ेगा। और फिर नू कहा करें बेटा, बड्डे स्याणे की कोई नहीं माने ना, वो नुए दुख पाया करे सै, और सेती आप ही ने दुख पाना पड़ेगा। तो बाबू, के करया जा, नू बताओ ना, दोनों जने पड़ गए हैं। इब कौन तो सेवा करेगा, कौन के करेगा? इब एक सै वा, वा भी कोई दिन में ये करा करेगी। ठीक है बेटा, वा आरजू भी कितना कर देगी, बता घर का करेगी कि उसका करेगी? यो तो नू ला ले, उस पर तो खाट पर सेणी पड़ेगी वा तो। बाबू, खैर बात थारी भी ठीक सै, जो भगवान करे ना, वो भुगतना पड़या करे। हाँ, भुगतना पड़ेगा आप ही ने, आप ही ने के संदीप ने भुगतना पड़ेगा तो। अरे घणी मुश्किल तो उस छोरे ने सै। अर बेटा, भगवान भी एकला के करे, माणस ने भी थोड़ी बहुत सोच समझना चाहिए। देख, सारा घर नाटण ला रहा अर जबरदस्ती करके ने अर भेज दी, सेती छोरा भेज दिया। देख। बाबू, आप ही ने थोड़ी भेजी थी, खुद गई थी वा, खुद टांग तुड़वा के आई सै। इब अपना कौन सा कसूर इसमें? कसूर तो बेटा किसका बतावां, या नू सोच ले होणी नाचे थी। अर बस या कोई टेम घड़ी हो सै, जब मान जा अर ना जा तो किम्मी कोन था, अपना घर के घर थे। अरे भाई, नू ला ले रपिये भी लागण लाग रहे सै, दुखी भी होण लाग रहे सै। बस मैं नू कुछ दिमाग भी खराब हो रहा सै। ठीक सै, मैं दुकान पर जाके दवाई ले आऊँ आज के संदीप की, वो कह था। हाँ, लिया भाई, और के? दिमाग ते लिगड़ गई। और के मैं उन्हें खाण पीण का भी ले दिए फल फ्रूट भाई। ले आऊंगा। और राजकुमार कोनी सब्जी वाला? देख ले माँ, चाची और भी अपने ते सुना के चली गई। क्योंकि गलती कर राखी है ना आपां ने, अपनी गलती दिखेगी, उस टिंगरी की गलती थोड़ी ना दिखेगी। सारी गलती मेरी है, जे मैं धक्के मार के ना काढूं अर ने आराम तै दो दिन पाछे चली जा। सारी हाण माँ खुद ने दोषी मत ठहराया करे, सारी गलती उस्से की है। अगर लड़ाई करके वा आड़े ना आती ना, तो यो काम कोनी होना था। मैं क्या करूं, न्यू छाती के भी ना लाई जा छोरी, फिर उसने आदत पड़ जा, पर मन्ने के बेरा था या बनेगी, इब ना जीण जोगी ना मरण जोगी। उस घर में कोई दुख कोना माँ, ठीक है, गलती इस्से की है, इस्से ने समझा दे, अगर ढंग तै रहवै ना तो ठीक सै, नहीं तो आड़ै आण की कोई जरूरत ना लड़ाई करके ने। तन्ने ना बेरा बेटी, आदमी काम का प्यारा हुआ है, जितना काम करे ना उतना अच्छा लागे। और फिर वा इसी भली कोनी, उसने कोई खाट में पड़ी ने से देगा। देख के जाएगी, क्यों इब उसका चोट लाग रही तो कौन करेगा? वही तो करेंगे, दूसरा थोड़ी ना करणा होगा इब। इब भी तो आराम तै बैठी रहेगी। आड़ै भी कदे फली फोड़ के ना दी, कदे काम कोना करके दिया। बड्डी जरूर है वा मेरे तै, पर अन्न की अक्कल कोना उसमें। काम तो करणा ही पड़ेगा, जबान क्यूकर चला ले वा चर चर। जबान तन्नै दिखी कोनी, आड़ै भी क्यूकर बोलण लाग रही थी। जब आड़ै तेरे स्यामी बोलण लाग रही थी, तो उड़ै नू देख कितनी बोलती होगी माँ। तू मत रो, तू क्यां तै रोण लाग रही है, बता। मैं उसने एक बार देख ल्यूं, मेरी आंखें देख ल्यूं ना के वा मरी थोड़ी ना है, जिंदा ए तो है। ए बेटी, मरण में के कसर रहेगी उसकी? तो उसकी गलती है, ना कि आपणी गलती। आराम तै कोनी रहा जा उस पे। तू चल मेरे गेल, हम दोनों चलेंगे। माँ, मैं तो किते कोन जाऊं, मेरे पे कुछ मुंह में तै लिकड़ जाएगा, फिर मुंह फुलाती हांडेगी, मैं सुणा दूंगी इबकी बार। बेटी, वा के खाट में तै उठण की रह रही है। हाँ, उठण की रह रही है। इब टिक भी जागी आराम तै, कम से कम इसकी जीभ कटणी थी, ताकि बोलण तै चुप हो जा रे। सारी गलती मेरी है, मन्नै धोरै बिठा के पूछणी थी, के बेरा। मन्नै तो न्यू लागे कदे जाण करके ना गेर दी हो। माँ, किसी बावली बात करण लाग रही है। मेरा जीजा आड़ै भी ना बोला, आड़ै भी चुपचाप खड़्या था। अगर उसकी गलती ना होती ना, तो वो आड़ै कोनी लेके आवा रे। मैं माँ हूँ ना, मन में बेईमाना तो जागे ना, चाहे किसा ही शरीफ हो, पर एक बार तो बेटी की माँ न्यू सोचेगी, कदे जाण के मार दी हो, कदे। हाँ, इब तो तन्नै तेरी बेटी की मेर आवैगी, तेरी बेटी इतनी भली जाम राखी ना तन्नै, बेचारी का मुंह में जुबान कोन्या, काम बेचारी कती टूटी रहवै है, तड़की लागै 4 बजे उठ के न सांझ नै 11 बजे तक काम करके सोवै है, सासू की सेवा करै है, वा किमे काम कोना करती, आराम तै सोवै है ताण के न। ए बेटी। अरे इसी इसी बोल्या करै फिर। मैं कुछ ना सुणूं, तू मेरे गेल चल, मैं चल पड़ूंगी। तन्नै बस नू कह दे, चालणा हमनै। उड़ै रुकिए ना तो माँ, मेरा जी नहीं करेगा, फिर बता दी है। और रुक माँ, आज कोन चलना, क्योंकि उनका देख काल चोट लाग गई है, रिश्तेदार भी आवेंगे और फिर आपां नै भी टेम ना लागा बोलण चालण में, तो आपां 2-3 दिन बाद चाल पड़ांगे। नू है, एक दिन रुक आवांगे और फिर अगले दिन आ जावांगे। मेरा जी तो कोन ठीक है, पर तू कहवै तो। तू चुप हो जा बस। दिन बाद से चाल पड़ांगे। इब रोवा नहीं गया, और घणा जी उठ रहा तो ले, ले फोन मिला के दे दूं, तू बात कर ले, मैं चाय बना के ल्याऊं तन्नै, और एक सर दर्द की गोली ल्याऊं, ले सर में दर्द हो कर दिया होगा। ना, मैं जाके देखूंगी। कोनी। माँ, किम्मे कोनी हो रहा, उसका थोड़ी सी चोट लाग रही है, पैरां में लाग रही है, हो जाएगी ठीक इब। इब रोया तै के होवै है, 1 मिनट में तो ठीक होवै कोना। देख, तू बात कर ले, इतना मैं चा ल्याऊं बना के। किमे महसूस होवै थोड़ा बहुत? किमे महसूस ना होता, घुटना तै नीचे न्यू लागे के पैर ए कोनी। किमे बात कोनी, हिम्मत ना हार, ठीक हो जाएगी तू। हाँ, जल्दी। मन्नै ना लगता मैं ठीक हो जाऊंगी। कदे चाल भी पाऊंगी अपने पैरां पे। खुद नै हौसला नहीं तोड़ना चाहिए, हैं? अर मैं रहा जिब तेरे गेली, तेरे पैर ठीक होंगे। अर बढ़िया तै बढ़िया डॉक्टर के दिखा राखी तू, नू भी कोनी कोई हॉस्पिटल हल्का हो, अर उसने तो नू कह राखी है कि 100% चालैगी तू। सुणै के, या दवाई पीणी है थोड़ी ऊपर, बस। बस। ये सारी पी ले। कड़वी है यार। फिर कड़वी है तो दवाई ले आते तो ठीक होगी, हैं? फिर तो अपने पैरां चालेगी, सारा काम भाज भाज करेगी। किमे फायदा कोनी दवाई लेण का, ठीक तो होणी कोनी। तब बावळे वाली बात मत करे, ठीक क्यों कोनी होणी तू? ले, दवाई ले, बता। बस। ये भी छोड़ दी इसमें का, तू आराम कर ले थोड़ी देर में, है ना, गोली गाली ले लिए। हाँ, मैं। ठीक। ये ले ली थी के पीण वाली शीशी? मन्नै ढंग इसा लागे, गोली कोनी ली है तन्नै। रुक जा, मैं ले आऊं। पकड़। ले ले। थोड़ा सा। बैठी बैठी फोन देख देख के दुखी हो ली होगी, सिर में दर्द होने लग जाए। फोन देखण का भी जी ना करता। कोई बात ना, थोड़ी है ना, कोई दिन पाछे अपना बाहर ना घूमेगी ना थोड़ी थोड़ी, तो फर्क हो जाएगा, जी राजी हो जाएगा, है ना? सब तै मिलेगी बाहर ना जाके, सारे तो बाट देखें तेरी कि भाई ले हिमांशी बाहर ना लिकड़ेगी। देखो वो दिन कद आओगा जब मैं बाहर जाऊंगी। इसा भी दिन आओगा, टेंशन ना ले तू। तू माड़ा मन करी, हंस बोल लिया कर, राजी रहा कर। इबे तो मन्ने बेरा पाट गया, सब मेरे ते कितना प्यार करें हैं। अर इबे मेरे पैरां के यो हो गया, अगर मेरे ना लागती तो मन्ने बेरा ही ना पाटता। पागल, प्यार तो ये तेरे ते पहले भी करया करदे, पर थोड़ा समझण का फर्क हो जा है। कोई नहीं, तेरी समझ में आ गई, वा भी बढ़िया बात है। कोई किसी ने भूंडा कोन लागे, सब खातर सब अच्छे हो हैं। देखण का नजरिया फर्क हो है। अर तू इतनी टेंशन क्यों ले, कौन प्यार करे कौन नहीं? माँ। हिमांशी, बेटी ठीक सै के तू? ठीक हूँ माँ। यो के हो गया बेटा? ठीक है बेबे। ठीक हो गया। रो ना। मन्ने के बेरा था नू बन जाएगी। माँ, अगर तू मन्ने उस दिन ना भेजती ना तो ऐसा होता ही ना। बेटी, मन्ने माफ कर दे, मन्ने ना बेरा था के होनी काढण लाग री घर ते। अच्छा नू बता, तू किमे खावै पीवै सै के? माँ, तेरे ते भी घणा ख्याल राखे है मेरी माँ, दीदी, सारे मेरा बहुत ध्यान राखे हैं। हो जाएगी बेटी, ठीक हो जाएगी। मेरी एक कमी रहेगी बेटी। माँ, ये तो बहुत ही अच्छे हैं, सारी गलती मेरी थी। मैं ही काम ते कटू थी, मेरे ही लाग रही थी कि घर ने चाल, घर ने चाल, आड़े तो तेरा कुछ भी कोनी। वो दिन मैं अगर कलह मचा के ना जांदी तो ऐसा ना होता। बस बेबे, उन बातां ने भूल जा इब। इब देख तन्ने तावळा सा ठीक होणा है ना, तो ख्याल राख अपणा। बेबे, मैं मेरा के ध्यान राखूं थी? ध्यान राखण जोगी राम ने छोड़ी ए कोनी। अर मेरी दीदी, जो मेरी जिठाणी है, वो मेरी भाण ते भी बढ़ के, तेरे ते भी बढ़ के है। अर सासू तो मन्ने कति भगवान जिसी मिल रही है। बेटी, मालिक करे ना, उसके आगे किसे का हाथ ना अड़दा। मन्ने बता, इब तेरी सासू कित जा री है? माँ बाहर ने बैठी होंगी। तम माँ ते मिल लो, मैं बेबे ते बतला लूँ इतने। ठीक सै बेटी, बात करूँ तेरी सासू ते। तू कुछ खावै पीवैगी के, मंगवाऊं? ना ना, रोटी खा के आई थी मैं माँ। ना, कुछ तो खा लिए। चौधरण, जे कोई कच्ची मंदी बात मेरी बेटी ने कह दी है ना, उसकी तरफ ते मैं माफी मांगू। क्यों मांगै माफी? इब वा इस हाल में है, उसने कुछ कहण जो कोनी। अपनी गलती का उसने बहुत घणा एहसास है। बेरा है मन्ने, बाळक सै, नादानपणे में करगी गलती, पर कोई बात ना, इब म्हारा बाळक है तो भुगतना तो हमने ही पड़ेगा। थारा एहसान कुकर भूलांगे। आज का जमाना में जे माड़ा सा किमे हो जाए ना, तो बहुआं ने पीर भेज दे हैं। आप जिसी देवता लुगाई तो कोए कोए पावे। क्यूकर भेज दूं पीर? मेरे बाळक कोन्या, हैं? मेरे संदीप के, मेरे दीपक के किमे लाग जा, किमे हो जा, उन्हें कड़े भेज दूंगी। चल ये तो बिराणी जाई सै, मेरे घर की शोभा है, हैं? मैं गेड़ा मारदे रवांगे हम। घणी दुखी होण की कोई जरूरत कोन्या। ठीक सै, पहला तै घणा ए आराम है और हो जाएगी ठीक। बार बार में तम दिखोगे ना, तो बाळक का और सामन होया करे, हैं? और चिंता करण की जरूरत ना, तू तो पहले ना भतेरी दुखी है। न्यू है जी, हफ्ता 10 दिन में गेड़ा मार जा। न्यू तो थारी बेटी है, किसे टाइम आओ, किसे टाइम जाओ, मैं इस बात ने नहीं कहती। और अपनी बेटी का बेरा लेना भी चाहिए, पर मैं तो न्यू कहूँ चौधरण, मैं किसी ने दुखी करके राजी कोन्या। ठीक है, मैं तो अपने के इसी ए सार जाणू सबकी, जिसी मैं हूँ इसी अगली का जी होगा। तो चिंता ना करो। हाँ, बस किमे करना ए चाहो हो तो बस एक काम कर दियो। बोलो एक बारी। देखो, आपने बेरा है, घर में काम बहुत घणे हो जा हैं। इब मैं तो आधी हाण इसके धोरे बैठी रहूँ हूँ। इब काम करणिया रह कुण गया? बड्डी बहू, बहू रहगी। अर वाए बात है जी, जब बीमार हो जा है, के जापा हो जा है, तो काम घणा खुंड्या करे। तो मैं न्यू सोचू थी, अक थोड़े दिन सुनीता आड़े रह जाए ना, और किमे ना तो कम तै कम अपनी बाहण, बाहण का तो करे देवे, संभाल लेवे। भाई, रोटी पकड़ानी है, चाय पकड़ानी है, पानी पकड़ाना है, बस इतना क सा सहारा लाग जाओगा और मन्ने घणी सी क्यां की जरूरत कोनी। या बात तो सही कहो हो। एक तो सगी बाण अपणी बाण का करे खेचळ, अर एक न्यू है, धोरै रहोगी तो इसका भी और सा मन होगा। अरे मेरा इसा किमे घणा सा काम कोनी, मैं छोड़ आऊंगी सुनीता ने। ना, ना, जै न्यू मानो अक मैं एकली रहगी तो आप भी आड़े रह जाओ। ना, ना। गाड़ी ने छाज बाहर थोड़ी ना हो। ना जी, घर का ताला मारे भी सूत कोनी आवे। सुनीता रह जाएगी और मैं संभाल लूंगी घर ने। कोई बात ना। ओड़े भी रहना जरूरी है। बस न्यू थी, मखा कदे मजे करा करूं और आप नाट जाओ। ना। ठीक सै। किमे ओछी बात तो कहो कोनी, पर मैं अपणा मन तै न्यू माड़ी सी कहना ना चाहूँ थी, वो बात थमने कह दी। चलो। कोई बात नहीं। रोटी बन जा है, अपना रोटी पानी खा के। ले, आज तो मैं और ड्यूटी जाना शुरू कर दूं। इब तो सुनीता आ गई, टेंशन भी कोनी। बेबे, ले, दवाई ले ले। ये लेनी नहीं? ना, ये कोनी, ये वाली थी। ये थी। ठीक है, अभी देनी बताओ थी। अर न्यू बता, वो दलिया बना दूं के तेरे खातर? हाँ, दलिया बना दे, खा लूंगी। खा लेगी ना? हाँ, खा लूंगी। और वो जीजा, थारे खातर के बनाना है? मेरी खातर के न्यारा बनाओगी? जो तेरा जी करे वो बना ले। मैं तो तेरे हाथ जो बनाओगी वो ही खा लूंगा। फिर भी जीजा बता दो, क्योंकि थमने जो पसंद हो वो ही बना दूंगी मैं तो। अरे साली के हाथा का कद कद खाण ने मिले। मैं न्यू कहूं तू किम्मे घोल ल्या चाहे, फोका पानी पियाओगे ना उसमें भी स्वाद आवे, जणे मीठा पानी पिया है। फोका पानी क्यों बनाऊंगी, रोटी सब्जी बनाऊंगी मैं। हाँ, तो बस। अरे तो ड्यूटी पे जाओगे आज? हाँ, आज जी कर रहा था मैं ड्यूटी पे चला जाऊं। कई दिन हो गए, तो तू आ गई तो मेरे टेंशन ही कोनी। हाँ, बस तो फिर आप अपना काम करो, बेबे ने तो मैं संभाल लूंगी। हाँ, कोई दिक्कत कोनी, गोली दवाई है तने बेरा सै। हाँ। और सुन, किमे खाण पीण का लेणा है के तेरी खातर? ना, या किमे कोनी खांदी यार, थम भी बाहर खा लियो। कि क्यों परेशान करो इसने? तू पागल हो रही है, बाहर का खाना खा खा के देखिए क्या हालत बना रखी है। तो रोज घर का ए ना खावे थे, बाहर खा लेंगे। तो फिर के बात होगी? तो देख, तेरा तो तळ्या फळ्या बंद सै, पर मेरी साली तो आ रही सै, इसने तो मैं ले आ सकूं सूं। तो ये खांदी कोनी, खुद है कोनी, कोनी खांदी सुनीता। बता के लेना तेरी खातर? अगर मेरा जीजा ले आओगा तो फिर खाऊंगी राजी हो के, तू क्यों जला है फिर? ले। जलन की बात कोनी बेबे, तू खांदी है कोनी, माँ तेरे हाँ तो ठीक सै, तो या कोनी खांदी, ना ल्याऊंगा। फोन कर दिए मेरे धोरै किमे लेना तो है। ठीक सै। ठीक सै, तो मैं तेरे खातर दलिया बनाऊं, ठीक है? तू आराम कर ले। ए बेबे, हार गई मैं तो आज बलाई में। इतने गोसे हो रहे थे कट्ठे, सारा ने ला के आई। ए, के सुनीता ने ले जा, आज तो बस को करड़े करड़े पां दाब दे। ओए होए। ले मौसी, पानी। के हो गया? पैर दुखे हैं? कसूते दुखे बेबे आज तो। ले मौसी, या बात तने के कही? अड़े नै कर पैर। 1 मिनट में देख पैर दबाऊंगी। ए। अरे देखिए, दर्द तो नू बाजेगा चुटकियां गैल है। अच्छा। और के? ये सच्ची? पहले क्यों ना बताई? तेरे दांतां में जादू सा है। होया ना आराम? हाँ, और ये दुखे जा रे तालवे। हाँ, ये तालवे मेरी माँ के दुख्या करे। हाँ। मेरी माँ का तो पैरां में ना मैं तेल गरम करके ना मसाज कर दिया करूँ, 1 मिनट में दर्द दूर हो जाया करे। हे बेबे, ये मानसी ने तो कदे इसे पां भी ना दाबे। हैं, मेरा तो सच्चा, बेबे, एक बात कहनी पड़ेगी सुनीता। के मौसी? बेटी, तेरी बेबे के पां चाहे ठीक होई हो, चाहे ना होई हो, इतने मेरे पां तो कति सही हो जाएंगे, जर रोज न्यू दब गए तो। आई, तू पहले म्हारे क्यों ना आई? ए माँ, थमने तो मेरा मुंह की बात छीन ली। या आई है ना, जित पाछे तो मैं न्यू कहूँ, बस जो दुराणी का सहारा होया करे ना, वो मन्ने होण लग गया सहारा। बेरा मेरे तो 10 मिनट पहले उठाया दे लो, जिसमें तो मैं 5 बजे उठूं या उससे पहले उठी पावा है। सच्ची? चाय बनाए पावा है। दीदी, के कहण लग रहे हो? जिसने जिसका पल्ला पकड़ रखा वो तो उसे का होगा। तो हम के नाटां बेटी, हम तो एक बात कह रहे हाँ। और कुण सा इब सुनीता आड़ा रह जाएगी? और कौन सी सिर पर ना चढ़ाओ तो न्यू कह तो बेबे, मौसी हो तो मजाक करे हैं, मैं कौन सी इस घर में रहगी, मैं तो दो चार दिन आई हूँ। के बात है, या काम करे भाज भाज के, तब बात है, घर में टाबर आ जाए, उसके लाड भी करया करे, ना बड़ाई करांगे तो के बालक ए बेबे, या उड़े भी इसी आलकस थी, थल्लो सी, उड़े भी काम ना करया करती, अड़े भी नहीं रहा ना। हाँ, जिते या उड़े इसी आलकस थी। जब तो उठती आणा दिक्कत होया करती तड़के इसके। अच्छा सुन, देवर का फोन आया था, वे न्यू कहवे थे, आंती आणा मैं गोलगप्पे ल्याऊं और वो चॉकलेट चाकलेट ल्याऊं थे, तने मंगवाए थे के? ना, किमे कोनी ल्याणा। या खाती है कोनी, मैंने बता दी थी उनते फोन करके कह दी। कोई बात कोन्या, ना खाती तो जीजा ल्यावै, खा लेगी। क्यों माँ? खा लेगी, इस तो खा लूंगी बेबे। अरे इस बहाने सुनीता, बहाना हमने भी मिल जाएगा एक एक गोलगप्पा, अक नहीं सुनीता? ठीक सै मौसी। ठीक सै बेटी, अपना हंसती रहा करो। चल एक काम करां, किमे खाण का बना ल्यां बढ़िया सा। ठीक है, इस खातर तो खिचड़ी बना देंगे। फिर नू बता दे मेरे जीजा ने के पसंद है, वाए सब्जी बनाऊंगी आज तो मैं। सब्जी तो रहने दे तू, तू उसके खातर हलवा बना दे, मूंग का, उन्हें बहुत पसंद है। हैं? आवे है कितने? हाँ। इसने तो ना आता। एक आधा टाबर घर में कामचोर हो जाया करे माँ। बना ले बेटी, आज तो मन्ने भी खुआ दे। चल, ले। आराम हो गया ना पैर में, नू बता दे मुझे। आराम हो गया और तेल ताता करके मेरी भी मालिश न्यू करनी है जो पहले तो मैं अपने जीजा खातर हलवा बना ल्यूं। बना दे। इब्बे ल्याई बना के ना, आ जा। ना ये देखिए। माँ, इतने सिर पर ना चढ़ाओ इसने, कितनी बार कहूँ। तेरी तो बेबे है। बेबे मेरी है, बाद में आड़े नाचेगी जबर। क्यों? आड़े क्या नाचेगी? अपना घरां चली जाएगी अपनी माँ धोरे। या तो आ रही है। कौन सा हम इसने ब्याह कर ल्याए, मेरा तो और छोरा भी कोन्या, इन्हें ब्याह ल्याऊं तो। ले भी, पर एक बात कहनी पड़ेगी, जब मेरा एक छोरा और होता ना, तो सुनीता ही ल्याऊं है। इसे इसे टाबर बड़ी मुश्किल तै मिल्या करे, दीवाले का टोह ना जब भी ना पाओ। क्यों माँ, मेरे में के कमी है जो तू सुनीता सुनीता के गुण गाण लाग रही है? ना बेटी, तेरे में के कमी हो थी? मानो तो घणी ए सै, और ना मानो तो कुछ भी ना। काम का प्यारा होया करे, चाम का प्यारा ना होया करे। कुत्ते भी ना खाएं इस देही ने, जल जाएगी, एक मुट्ठी राख बनेगी। समझूं माँ, तू के कहण लाग रही है? मैं के कहूँ? ठीक है माँ, जो तू करण लाग रही है ना, ठीक करण लाग रही है, सब कुछ ठीक चाल है। बेरा कोनी के करण लाग रही है, तू मारे कर राखी सै। यहाँ बड़ रही सै, बेरा कोनी के काम लाग रही सै। देख, यहाँ आण लाग रही सै। ओ हो हो। हो गया तेरा टेम? टेम की, आँख लग गया। आँख लागी, मैं चा की बाट देखण लाग रहा, सूरज को डाण हो रही सै। देखिए दिन। चा मिली नहीं है, सुनीता ल्याई नहीं चा। को सुनीता ल्याई ना, को तू ल्याई ना। ओहो, मैं तो के बताऊं, मेरे तो वा पां दाबण लागी और तेल की मालिश करण लागी। कौन? पायां पे। सुनीता। अच्छा। और मैं तो है ना, बेरा है ना कोड़ बर मैं तो चित गई। मन्ने नहीं बेरा उसने कोड़ बर मेरे पां छोड़े। ठीक है, सब मालिश करा है सारी, ये तो देख यार उतर गई। इब उठ के आई हूँ। इब उठ के आई सै, अच्छे काम कोनी स्याणी ये, तन्ने थोड़ा बहुत सोचना चाहिए। क्या की? अच्छी बात ना है ये, और जवान बालक घर में राख राख्या, तड़के ऊंच नीच उन्नीस बीस होगी ना, कालख लग जाएगी, फिर के जवाब दें किसे ने? तब मैं अपने ती थोड़ी ना ल्या रही हूँ छोरी ने, अगली की माँ छोड़ के जा रही है और राजी राजी छोड़ के जा रही है। काम करा है तो अपनी बाहण का करा है, और इसमें कालज की के बात होगी, हैं? बता, म्हारा घर में कोई बैड़ी ना, किसे में ऐब ना कोई, बता के कालज लाग जाएगी। अरे दुनिया की साली सपटी आया करे, खूब काम करे दगड़ दगड़, कोई तेरे के साथ कोन्या। तन्ने कोनी बेरा स्याणी, जमाना बदल रह्या सै, पहलड़ी बात कोनी। अक रुक जाया करदी री, ठीक ठाक चली जाया करदी। इब किसे का भरोसा ना रह रह्या। देख, इंसान का मन साफ होना चाहिए, आदमी कित्ते रह ल्यो, कोई फर्क ना पड़ता, ठीक है। और इसी छोरियां में तो ना है, घणी तरीके की छोरी है, ठीक सै ना। सारे कुणबे का ही ढाल ध्यान राखा है, ज्यूकर बहू ध्यान राख्या करे। हाँ। मन्ने तो साची बताऊं, ईब न्यू बेरा नहीं पट रहा, अक म्हारी एक खाट में भी घल रही है, न्यू दगड़ दगड़ काम करे है, भाज भाज के, भाज भाज के। हाँ, काम कर दे सै, तेरी सेवा मालिश कर दे सै, हाथ पाँव बोच दे सै, तो बड़ाई करेगी। तो फिर के और के चाहिए आदमी ने? अरे बालक का मन का कोनी बेरा होंदा, न्यू कहा करे सूधी छिपकली घणे मच्छर खा। इसकी तसल्ली सै। ये है ना, ये फिल्मी डायलॉग का ना रहण दिया कर कदे। अलबत्ता वो फोन में सारी हाण वा फिल्म देखी जा सै, ठीक सै ना? कदे घर बद की बतलाया करे, कदे मैं बैठूं दो घड़ी, मेरे बारे में बतला लिया कर। हाँ, तेरे बारे में के बतला रहे? फोन ने तो बिघन की जड़ सै, ये तो नाश कर रहे सै। इन फोन ने तो खो दिया सारा काम, जिक्रे कोन सुणदी के आजकल तू? को बाहर का आदमी आ जाए ना, यो आदमी इतना मीठा बतलाओगा, इतना मीठा बतलाओगा, जिसकी कोई हद नहीं। और मैं दो घड़ी बैठ गई ना, और इसका पतंगे लाग गए ना, भगवान ना जाने मेरे नाम का तो के भरया पड़ा है। अरे गेरेगा के भाई ने? अरे बाहर क्यां की बात सुन ले, बाहर क्यां ने बात बताओ ना राह की, वो मानने सै, और तन्ने राह की बात बताओ ना, तेरा कोनी जच्चा एक भी। तै न्यू सोचा ये तो उल्टा बोल रहा सै सारा, जिद मैं बोलूं जोर तै, ना मन्ने को शौक कोनी, मैं तन्ने आराम तै कहण लग रहा, तै न्यू कह स्याणा ठीक सै, जमाना इसा है सै, या बात तेरे मुंह तै कोनी लिकड़ी इब ताईं। तन्ने चाह की तलब लाग रही है, तन्ने चाह मिल जाएगी। मैं जा सूं, कह दूंगी, अक बेबे, एक कप की जगह दो कप दिया, तेरा बाबू बिरड़ाण लाग रह्या है, उन्नै टेम तै चा प्याया करो। अरे बात चा की कोनी, बात बात की सै। बात ना करै जब, जो बात होणी है नहीं, उस बात नै गा का फायदा के है, न्यू बता दे ना मन्नै। अरे बेरा सै ना मन्नै। तन्नै ना बेरा क्याहें का भी। हाँ, मन्नै सिसम दिखण नू दिखण लाग रही सै, पण तन्नै कोन दिखदी, तेरी आँख बंद हो रही सै। मेरी आँख किसी है, तू चिंता ना करै। घर में इसा माहौल ना हमारा, बहुत तरीके के बाळक सै, अर घणा कहण में किम्मे नी धरया। अपणे वो कह्या करै ना कि सरासर पीटिए खुड़का किंघे ना हो, इसा काम ना करै। चल फेर भी ठीक सै, मैं तो नुए कहूँ सूं, अक ध्यान राखिए। ठीक सै ना? कदे नुए बस अपणे लागी रह धंधे में। बैठ के ताऊ, मैं इतना ले, बस सेब काट राखे, मैं ले आऊँ हूँ, हैं? मौसी मारा री बे गमला फूट जा। ध्यान ना करे मन तो। हमने भी आड़ै नीचे क्यों लगा दिए, छात पर धर दो ने। ले। अच्छा, आज बाहर ना? और के, कई दिन हो गए भीतर ही भीतर, इसका भी जी सा घुटा था। देख ले, तेरी भाण का फर्क, या पाछे बाहर आ गई। सुन, इसमें चॉकलेट्स है, तीन चार ढाल की है, और बर्फी, और वो कुरकुरे कारकरे, चिप्स चाप्स जो इतना तेरे सामान लेने की किसने कह दी? जा। ये तो सेब खुआ दे, पहले सेब रह रहे हैं ना। तू एक बार पकड़, मैं कुर्सी ठा ल्याऊं, बता के वो रोला हो रहा है। मैं ले आती जीजा। ले आओगे आप? तू कुछ ही तन्ने 24 घंटा है। तन्ने थोड़ी दुखी करूंगा, बता। ले भाई, सेब चल रहे, बर्फी सै इसमें कसूती स्वाद, तू बर्फी खा। अरे मैं नू ना खाऊं जीजा, थारे हाथां तै खाऊंगी बर्फी। अच्छा, चलो कोई बात ना। हाथ कोनी तेरा? अरे तो फिर के बात होगी, मेरी साली है, मैं हाथ तै भी खुआ दूं। किसे का जीजा हो तो खुआए देवे। हाँ। तेरा तो जीजा सै कोनी, तो तेरे जलन हो रही है, है ना? ले, जरा खोरी खा ले, ले। अरे यार, इसे हाथ में तो लाग रही है, इस हाथ तै खा ले तू, बता के जोर पड़े सै। जीजा, बर्फी तो एक नंबर की है, नौकरिया घर में जाऊं ना, जब 1 किलो लेके दे दी। खा ली नहीं वो। कड़ै खा ली? या और रह रही बे तो। तू मेरे काम खातर आ रही है ना, तू बर्फी खाण आ रही है उरे। ओ तेरी का। और इसने ज्यादा इतना खाणा भी कोनी, हल्का हल्का खाणा सै, जिससे वेट नहीं बढ़े, ना तो फिर आगे चालेगी तो दिक्कत आओगी। जीजा, सवेरे का कुछ ना खाया, बस ये एक सेब काट के लेके आई हूँ। नू तो पूरी बरती रह सै, नू कोनी अपना तो बढ़िया बढ़िया चीज खा लियूं। मैं खा लियूं कि नहीं? बर्फी खुआ दूं? हाँ? खानी किसने? सुनीता ने खुआ दो, आप क्यों खाओ हो? आपका तो भरया होगा पेट। अरे मेरा कित भरया, मैं तो नू सोचूं था, कोई यहाँ घर ना जाऊं, कोई मेरे साली का हाथ की रोटी तो या बैठी है, या नू सोचे थी जीजा आओ जब खुआवेगा। ये सामान धर आऊं मैं, इतना खुआ दो ना आप। मैं चाय बना दूं थारे खातर, हैं? अरे मौजे कर देगी भगवान कसम, सुबह की चाय भी, मन्ने तो ऑफिस में कैंटीन की चाय भी कोनी पी, मैं हाँ, मन्ने बेरा है, मेरे हाथ की चाय पसंद है आपने। बढ़िया बना लियो। तै पीऊगी थोड़ी। ना, मन्ने ना पीनी। शर्म नाम की चीज है कि नहीं? शर्म? शर्म के करेगी? सेब खा तू। सुनीता का ए भर ल्यो थम तो। आज तै पहले तो थमने मेरे तै अपणे हाथां तै ना खुआई कदे, उस तै बड़ी खुआ दी। मैं किमे लागू हूँ के नहीं थारी? शर्म कर ले थोड़ी घणी, के बोलण लाग रही, तेरे तै ना खुआ, तेरे तै ना प्या, कितनी सेवा करण लाग रही है तेरी। फिर तो उसने देख देख चिंगरण लाग रही है। फिर करण लाग रही है तो उस तै मेरे लिए कोनी देओ। तेरे लिए के, तेरे लिए दे दिए? दिमाग के चाल गया दिखे? दिमाग तो थारा चाल रहा है, घणे सिर पर ना चढ़ाओ उसने। तेरे क्यों जोर पड़ रहा है? मेरी साली है, मैं तो खुआऊंगा 100 पर। अरे तेरा मन्ने वो ढंगी सा लगा, गोड्डे में दिमाग, थारे गोड्डे गए टूट। दिमाग तो थारा जा लिया गोड्डा में, और माँ का जा लिया, और दीदी का जा लिया, जो थम उन्ने है ना नचाण लाग रहे हो। नचाण लाग रहे हो? या कौन सा मतलब होया नचाण लाग रहे हो? अरे तेरा समझ में कोनी आवे दिखे? समझ में तो थारे कोनी आंदी। सुनीता, चा भीतर ले आइए, या आड़े डाकण पीण के देगी। पी लिए भीतर, बेरा नी के चाल रहा है दोनों का। अच्छा, बहुत खुशी की बात है या तो। ना, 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 जरूर, जरूर। हाँ, मन्ने बेरा है। चलो, ठीक है। के टाइम रहोगा फिर? अच्छा, चलो ठीक है, फिर टाइम पे मैं पहुँच जाऊँ। ठीक। भाई, मैं नू कहूँ थी, घर का सामान खत्म हो रहा है और लिस्ट बना रखी है। तेरे बाबू तै कही थी, वो गया कोना बहनी, तो आंती हाण ले आइए तू। माँ, तन्ने भी मैं दिख्या के ठाली, मन्ने तो आज पार्टी में जाणा सै, और पार्टी में भी बखत तै जाणा था। दीपक ने भेज दे ना, दीपक ले आवेगा सामान ना, बाबू चला जाएगा, और जो भी सामान है अपना मंगा लो। पैसे दे दूंगा मैं, ना उस तै मेरी बात करा देंगे दुकान वाला, उसके ही गेर दूंगा मैं, टेंशन ही कोनी। चल कोई बात ना, फिर इतनी सिरदर्दी क्यों ले है, लिया होगा घर का सामान कोई सा। माँ, एक बात और, ये फोन आया था पार्टी खातर, भाई इस टाइम आणा है। हाँ तो चला जाइए। उसमें कपल एंट्री है, मतलब लोग लुगाई जा सके सैं। अरे इसके गोड्डे टूटे पड़े हैं, मैं इन्हें कित ले ठाए हांडूंगा। या तो भाई कित्ते जाण की कोन्या। वो एक काम करूं? के? सुनीता ने ले जाऊं गेली, कौन पूछे उड़े? या बात भी ठीक सै। उड़े न्यू तो लागेगा अक दो जने आए हैं। कुण सा, किसने फुर्सत सै इतनी? तू न्यू करिए, सुनीता ने ले जाइए, इस बहाने वा हांडी भी आओगी। कई दिन हो गए बेचारी घर में रही जा है, सारा दिन धंधा करी जा है, इतना भी टेम ना लागता, इस बहाने हांडी भी आओगी। सही कहे, पर माँ, वा फिर मुंह बनाओगी, पड़ी पड़ी भी। अरे। उन्हें इतना दिमाग सै कोनी, के बात सै के नहीं, वो। तो तन्ने के मतलब सै? उसने मैं समझा लूंगी, ठीक है? उसकी टेंशन ना ठावे, मैं आप देख लूंगी। तू ले जाइए सुनीता ने। सुनीता ने थमे कह दियो के तैयार हो ले। हाँ, मैं कहूँ सूं। ठीक है? ठीक सै। अरे किमे पहर जाओगे? हाँ, के जी करा वो पहर लेंगे। हाँ, मैं भी इतना गाड़ी धुआ लिया, थोड़ा अच्छा लगेगा। लागती हो। सारी खराब कर दे दीपक की, तो लेके जा, सारी छिट्टम छिट कर रखे, न्यू कोनी, वरना तो चला लो। तम इतनी रात ने तैयार होकर कित जाण लाग रहे हो? रात ने यार, 7 बजे सैं वे। 7 कोनी, 8 बजण ने जा रहे हैं। ओहो, 8 बजण ने जा रहे सैं। अरे पार्टी में जाणा सै एक मैं। हो लिए तैयार? हाँ, मैं तो हो लिया। न्यू बता, सही लगे कपड़े? हाँ, सही लागे हैं। तो मैं किसी लागू, लागी ना ऑफिस वाला लुक में। ओ। इसने कित लेके जाण लाग रहे हो? हम दोनों ही जावां हां। थम दोनों? हाँ। क्यों, या तो मेरा काम करण खातर ल्या राखी ना, या डुलवाण खातर कोनी ल्या राखी। टाइम हो रहा है, सारी रात तेरा काम करी जा। तो बेबे, छोह में क्यां तै आ री है, 1-2 घंटा में वापिस आ लेंगे, आके कर दूंगी जो कोई काम करना होगा। नहीं तो घर में मौसी है, वा बेबे भी तो है। अरे बेबे, आड़ै आ री हूँ तो के बात होगी? थोड़ी बहुत देर घूमूं फिरूं तो गी है, इतनी देर बैठी रहूंगी तो वाए बात, बोर हो जाऊं। तो इबे मेरा होया है के है, खाणा पीणा रह रहा, मेरी दवाई रह रही। अरे तो दवाई माँ तै कह दी मन्ने, माँ दे देगी। अर उड़ै है ना कपल एंट्री सै, कपल, अरे तन्ने लेके जाऊंगा के इस हालत में, हैं? तो या है घूम भी आओगी इस बहाने बस। और वो मन्ने दलिया बना दिया है, खा लिए हैं, और दवाई धर जाऊंगी और पानी की बोतल यार। कित्ते ना जाणा सुनीता, तन्ने मेरी भी मान ले। ओहो, मान राखी, तू इसने धर दे, या थोड़ी देर में सर में दर्द और करेगी जांदी हाण। चल आगे ने। वो पर्स लेके आए थे। और हाँ, पर्स तो लिया तो इसकी खातर था मैं, पर वो तेरे काम आओगा। कोई ना, मैं आधा आधा ले जाऊं, बाकी फिर आड़े ही छोड़ दूंगी। हाँ, थोड़ा अच्छा लगेगा। हैं, फोन लेके आओ ये तो। अच्छा। तो एक नंबर की आपकी। पसंद तो सही, अरे यो तेरे पे खिले भी गा सही, है ना? सही लागो ना? और सही क्यों ना लगेगी? सही सै, अजीब लागे सै। हाँ जा। उरे ने भी ध्यान दे ल्यो, मेरे ते बता के जाणा हो है, नू कोनी के चले जाओ मुंह ठा के। तेरे ते बता के जाण लाग रहे। रुक जा, मैं बता दूं इसने, हम पार्टी में जावां। आजे, बता दी। मैंने कदे भी ना सोची थी कि मन्ने ये दिन देखणे पड़ेंगे। आज इनने फील करवा दी कि मैं सच्ची में अपाहिज हूँ। शुरू शुरू में तो इतना प्यार दिखाया था कि इन तै ऊपर कोई भी कोनी, मैं ही हूँ सब कुछ इन खातर। इससे अच्छा तो मैं मरे जाती उस दिन, ये दिन तो ना देखणे पड़ते। गोबर बड़ जैसे देश का। थम, फोन किसका बज गया रे? हेलो। हेलो। माँ, राम राम। हाँ, राम राम बेटी, ठीक सै के तू? हाँ, ठीक सूं, तू ठीक है? हाँ, मैं तो ठीक सूं। किमे हांडा फेरी करण लागी के? नहीं माँ, कित कोनी चाल्या जांदा। सुनीता सेवा तो ठीक करदी होगी? सुनीता ने तो हद कर राखी है माँ, उसने बुला ले। के बात होगी? बात के होगी, नू बूझ बात के ना हुई। बेटी, किमे बात हो साफ साफ कह दे ना। माँ, आड़े वा मेरा काम कम और अपणे जीजे गेल घूमे जा है, कदे यो ल्या दे, कदे वो ल्या दे। अर नू भी कोनी माँ, खुद खा ले, मंगवा तो ले। नू कह, जीजा तू ए खुआ दे, मैं तो तेरे हाथ तै खाऊंगी। अच्छा है बेटी, या बात जचा तो कोनी। माँ, आड़े आके देखेगी ना, सब कुछ जच जाएगी तेरे। चाहे माँ इसने आड़े तै ले जा, नहीं मैं इसने काढूंगी, अर फेर तन्ने भी मैं भूंडी लागूंगी अर मेरे घर क्यां ने भी। बेटी, एक बार फिर सोच ले। माँ, सोच राखी है, मेरे आँखां आगे होण लाग रहा ना, मन्ने बेरा पाटा है, मेरे ऊपर के बीत रही है। तो तू समझा दे ना, तेरी छोटी बेबे। कोनी समझती, हाथां तै लिकड़ ली वा। बेटी, तेरी सासू रही घरां, तेरी जिठानी रही। वे तो उसका साथ देण लाग रही हैं। मेरी सासू तो नू कह है, मेरा एक और बेटा हुंदा न तो मैं है ना तन्ने उसके ब्याही ल्यांदी। वो तो बेटी देखी जा, भगवान ऊपर लेख लिखे है, किसके ब्याही जागी अर किसके ना। पर सनीता ऊँ तो ठीक सै ना? किम्मे भी ठीक कोनी माँ, ऊँ के ठीक है, मेरा किम्मे काम ना धाम करती, हांडे जा है। ए बेटी, कोई बात ना, तू चिंता ना करे, मैं धमका दूंगी आगे, अर जे घणी वो करेगी तो ले आऊंगी, मैं आऊं सूं। ठीक सै माँ, आ जाइए, देख लिए तू अपनी आँखां देख लिए, फेर तो यकीन हो जाएगा ना। हाँ, कोई बात कोनी। हाँ, कई बार आँखें देखी भी झूठी हो जाया करे बेटी, कानें सुनी भी झूठी हो जाया करे। ठीक सै माँ। ठीक सै बेटी, तू चिंता ना करे, मैं थोड़ी बार में नहा न्हू के ना अर चालूं। ठीक। सनीता इसी तो कोनी, पढ़ी लिखी सै, समझदार। या न्यू कुकर बोलै मानसी? के हो गया? हंसी मजाक कर दिया होगा तो। इब तो जाके बेरा पाड़ना पड़ेगा, किसके नहाणे धोणे सैं। के कहे थी तू? वो आओ एक बार, आओ एक बार। वो मैं नू कहूँ थी, मखा मैं भी घर नै चली जाऊँ, मेरी भी कॉलेज थकण लाग रही है और माँ भी घर नै एकली है। वही बात है, बेबे तो नू है, थोड़ी बहुत तो ठीक हो ए गई, थोड़े दिन में ठीक हो जाएगी, चालण लाग जाएगी अभी। ठीक हो जाएगी, अर दाऊं ठीक हो जाएगी। देख, तन्ने बहुत मेहनत कर राखी है, अर इब मैं नू सोचूं था, एक डेढ़ महीने का और काम रह गया, महीने का में तो डॉक्टर ने बोल्या, दाऊं चालण फिरण लाग जाएगी, तो घणा फर्क हो जाएगा। अर एक लुगाई का लुगाई करे, अर एक आदमी करे। फिर आरजू बेबे भी तो कहवै थी, नू बोली, तो मैं भी संभाल लूंगी, और मौसी भी कहवै थी, तो ऊपर का मैं कर लिया करूंगी। महीने के और कह दे माँ धोरै फोन करके, महीने के रहूंगी मैं, तो उस चक्कर में। दुखी हो रही है बेचारी, उसकी भी तबीयत पहले खराब हो रहा है, और वो भी एकली आ रही बीमारी, रात में सौ बात है। मैं तो न्यू सोचूं था कि रुक जा यार, तो ठीक हो जा यार। दाऊं तेरी भाण चालण लाग जा यार, जिब तेरे भी तसल्ली हो जा यार कि तेरा करोड़ा सैला हो गया। नू थी, अक मैं 10 एक दिन कॉलेज में जा आऊंगी, फिर वापस आ जाऊंगी, 20 एक दिन फिर रुक जाऊंगी। माँ, देख ले, इब्बी भी ऊपर बतलाण लाग रही है, उसके इतनी शर्म कोनी, मेरी माँ आ रही है, नीचे आ जाऊं। कोई बात ना बेटी, मैं बात करूंगी। चौधरण, थमने भी न्यू ना बताई अक म्हारी छोरी गलत चाल रही है, थम भी उसका मैं सह में सह रखे गई। गलत हो जब कहां ना, इसने गलत चालना कहा करे के? अरे बालक सै, दो घड़ी बतला लेगी तो के जुल्म हो जाएगा? अर इसा है, मेरे तै फालतू तो आप जाणो हो अपनी बेटी के बारे में। जब आपकी ए सोच या है, अरे हम तो कहते अच्छे भी लागां, हैं? मेरे घर में इससे उम्र की मैं भी हूँ इस घर में, मन्ने कुछ गलत होता ना दिखा। अगर मन्ने ऐसा कुछ लागा, मैं भी तो वो माए पांदी, पर ऐसा कुछ होए ना रहा। बेटी, या के झूठ बोले है? मैं बताऊं चौधरानी, जिस सिचुएशन में तेरी छोरी है ना, कोई भी काम करे है ना, उसके प्रति इसका स्वभाव इसा ए रहा है। अरे ले, मैं इब्बे बुला दूं हूँ। बोलिए, सुनीता है? सुनीता! आइए बेटी एक बार। बेरा कोनी, थम किमे कहो सो, मानसी किमे कहो है। एक बात बता। या एक जगह बैठी रहे, जो या देखे इसने वो ही दिखे है, लेकिन पूरा दिन हम रवां घर ने, हम देखां, या तो एक जगह बिठा दी तू। अरे इसी कुसी होती तो तेरे घर आई थी तेरी छोरी पहुंच। राम राम। तू कद आ गई? आई माँ, तुम तो बेशरम। मारा क्यों है? अगना। जब तन्ने न्यू लागे है, जिस चीज ते तेरी भाण दुखी सै, वो काम क्यों करे है तू? माँ, ऐसा के काम कर दिया? बेबे, के बात? मन्ने तेरे ताईं इसकी सेवा करण खातर भेजी थी, न्यू नहीं कि इसने दुख पहुंचाइए तू। तो चौधरण सेवा ही कर रहा है। सेवा ही करी हर, दुख क्यां का पहुंचा दिया? तुम हाथ क्यों उठाण लाग रहे हो? इब एक बात बताओ, या तो बेचारी किते जाण की नहीं, जो दो घड़ी या हांड आई, फिर आई, घूम आई, तो बालक तो या भी सै। जब माँ, मैं इस तै नाटी थी ना, ना जा तू मेरे धोरे रह। तो क्यों नाटे तू? अरे भाजण आली होगी तो तन्ने बता के भाजेगी के? इतनी तो जा ले है। अच्छा। अरे अपना मतलब जड़ी भरोसा होया करे। अरे भरोसा होया करे सब तै बड्डा। यो दिमाग था के? अरे पागल, मेरा बालकां बरगी सै, मेरी छोटी साली सै, अर तू या गंदी सोच पाले बैठी थी के तेरे दिमाग में? चौधरण, तेरी छोरी में दिमाग कोन्या, ठीक है? जो इंसान अपने आदमी पे भी भरोसा ना कर सकता ना, वो फिर कित्ते का भी कोन्या। माँ, उसकी भी घणी गलती कोन्या। तो बेटा, या बात तो मैं कहण लाग रही, जिस सिचुएशन में या सै, कोई भी बंदा सोच सके है, अक दूसरा गलत करण लाग रहा है। हाँ। पर हम सिर्फ या बात कहवां हां, अक तेरी बेबे गलत होती तो इतनी थारे घर उल्टी पहुंचा दिया है। बस। ठीक है। हासण बोलणिया हर एक छोरा छोरी गलत कोनी होया करी मानसी। ठीक है। बेबे, अगर कोई बात बुरी लाग गई तो मेरे तै बता देती। अगर तेरे मन में भी मतलब बात आ रही है, म्हारी या सेवा कर दे है, तो भी या न्यू कह है, अक ना, इसकी रह सह ना ल्यो। इस गेला चली जा है, तो भी या न्यू कह दे है, अक ना, इसकी गेला ना हांडै। अरे जै ईब तक इसकी बाण सेवा करे है इसकी, कल नै आरजू जै इसकी सेवा करे है, अर या इस तरीके में बना के दे है अपने देवर तै, तो आरजू भी गलत हो जाए इसकी नजरां में तो। ठीक होया माँ, ऊं तो या बुला ली ना, मेरा तो इलम घाले घुले पड़े थे बेबे। बेटी। बेटी, थोड़ा दिमाग लगाया कर, अब के बात है? अरे, इस काम तै बुलाई है के तू? तेरा धणी के जो काम तू ना कर सकती, वो करण नै तो तन्नै तेरी बाण बुलाई होगी। वो ए काम करण में अगर तेरै चिड़ महसूस होवै, तो पार कुकर पड़ेगी? अर माँ, तू भी इसका फोन करण तै 1 मिनट में भाज आई, तन्नै भरोसा ना था के मेरे पे, मैं इसा कोई गलत काम कर सकूं के? अगर इसा होता तो मैं पहली कदे आई कोना इस घर में। अर जीजा कदे घर नै जांदा इतने दिन हो गए तेरी बेटी नै खाट में बैठे, इसने एक बार भी शिकायत का मौका नहीं दिया है। रात नै 10-10 बजे पड़ै है या काम करके नै, तड़के 5 बजे तै भी पहले उठ ले है। बेटी, मतलब कुछ भी, अर किते नीची नाड़ करवा दे मेरी। एक बात बता। हैं? उस दिन तन्नै वा गलती करी, उसकी सजा भुगतण लाग रही है। अर आज ये इतनी बड़ी गलती करण लाग रही थी कि दो परिवार अलग होण पै आगे। हैं? अर किमे बात थी ना, मेरे तै बता दे, मन्नै थम गलत लागो हो तो मैं तन्नै बताऊं, अर के बात है के नहीं। मतलब तू एक तेरे मन में जहर पाळण लाग रही है। माफ कर दो मन्नै, मैं थम सबनै गलत समझूं थी, आपनै अर सुनीता नै। माफ करण आली बात कोनी, माँ कहण लाग रही है ना, सिचुएशन ऐसी है, पर एक बार तसल्ली करनी चाहिए। माँ तै अर तेरी बड़ी भाण तै भी बढ़िया सै मेरी भाभी, उस तै बात कर। माफ कर दो माँ, माफ कर दो। सुनीता, मन्नै माफ कर दे बेबे। एक माफी मांगण तै माफी ना होया करती। तन्नै तो अपनी भाण पे भरोसा है ना, कदे मैं ऐसा काम कर सकूं हूँ? बस तो। बेटी, इब तो तेरी सासू न्यू कहे कि 2 महीने की दवाई और चलेगी या ठीक हो जाएगी। ना माँ। तू न्यू कर, चाल, इब ये संभाल लेंगे, संदीप जी संभाल लेंगे। ठीक है ना माँ, मैं तेरे गेले चल। या आड़ै रहगी, या आपकी भाण नै दाऊं चला के जागी। चौधरण, आंख्यां देखी अर कानां सुणी बात भी झूठी हो जाया करै। ठीक सै, तेरी छोरी है, अपणी छोरी पै तन्नै भरोसा होगा, पर इतना भरोसा तो म्हारे पै भी राखे, हम कुछ गलत ना होण द्यां अपणे घर में। अगर गलत बाळक होगा ना, या तो उसनै समझावांगे, या उसनै उसके घर का रास्ता दिखा देंगे। इसमें चाहे तेरी बेटी होई अर चाहे या होई। मेरा भी कसूर कोनी जी, ये मानसी नै फोन नै इस ढाळ करया है कि इसनै तो नाक कटा दी। कोई बात और जवान बाळक छाती अरे तो मैं हंसते हंसते कहूँ हूँ, तेरा ना पेटा भर रहा ना, तो थोड़े दिन ही मानसी नै तू अपणे धोरै ले जा। हाँ। उड़ै कर लेगी या सेवा। ना, ना। इसी है उड़ै सै, इसी है उड़ै सै। बस तो फिर। परेशान हो जाएंगे ये दो माँ बेटी सैं। हम भी गेले चले जाओ। हाँ, हाँ, ले मैं अपणे बेटे नै भेज दूँ। कोई बात नहीं, रहेंगे। थम इतने जने जाओगे, मैं रह जाऊंगी, ठीक है? ठीक है, माँ उड़ै एकली थी। छोटी बात परिवार में होती रहे हैं, इन बातां नै दिल पर ना लगाया करो। और ऊं तो देख्या तो छोटी छोटी बातां तै बड्डी बात पैदा हो है, तो इसी घर में कोई सिचुएशन ना आण दो जिसका घर में बवाल पैदा हो है। और जो म्हारी मानसी नै सोच्या, अपणे दिमाग में घर बणाया, गलत है, मेरी भाण न्यू है, ये है, वो है, ऐसा कुछ नहीं होता। जिसनै सभ्य रहणा है ना, वो खुला भी सभ्य रहेगा, और जिसनै गिरया ओड़ होणा है, वो पर्दे में भी हो जाएगा, या कोई बड़ी बात नहीं होती। तो हमारी ये छोटी सी स्टोरी थी, आपके सपोर्ट की बहुत ज़रूरत है, तो लाइक, शेयर, कमेंट का जोटा मारया करो, और इस तरह की वीडियो आपके सामने लाते रवांगे, हंसाते रवांगे, गुदगुदाते रवांगे, बढ़िया बढ़िया।